स्टूडियो आमी चढ़ल जवानी लागता मिसाइल देख के फिगर बानी पागल आइल ए भतीजवा तनी सुना। चढ़ल जवानी लागता मिसाइल देख के फिगर बानी पागल आइल बोल जन भतीजवा दे झूठी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाल का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के पैसा पेन्हतारी कहस के कढ़ेली करे जाऊ तनिया साहस के भले बाबू सेटिंग करा दे। अब रहल नहीं जाता हमरो तो बाटे ना खाता हमरो खुलवा दे उनका बैंक में मारता तो भेलाइन लागेली बॉडी फाइन सादा बाडी लपुआ मन के रैंक में जय है बैठ कहियो उसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के अखिया के काजर उनका उतर नाची तब से दुल्हा बनाले से कहते हैं बाबू अजीत के अरे मिठाई खिया सीटिंग करा दे कहले सूरज सम्राट तो पर गईली हूँ डांट बाटे जो हेली कामना मरहत के डीजे हिल के राजा के बुलवा ले हम भेजा के बुझस नहीं हमारा दरहत के मुँह बनाओ जनी तू घाबूसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के लाला का दुपट्टा तोरा मौसी के रे तोरा मौसी के। माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी।